जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज आप मन के लिए एकदम कम प्राइस में एकदम बेस्ट साड़ी लेके आए हूँ। बहुत ही सुंदर और यूनिक यूनिक साड़ी है, तो आप मन वीडियो ला ना शुरू से लेके एंड तक जरूर बने रहू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लू, वइसे नया नया कलेक्शन देखे के लिए। चलो सबसे पहले स्टार्टिंग करथन। तो संगवारी हो, आज आप मन के लिए चिनॉन कपड़ा में मात्र पता है कितना प्राइस में आथे संगवारी हो? अभी तक आप ये प्राइस में कहीं भी नहीं मिलने वाला। ये साड़ी मात्र आप मन ला मिलत हे 499 रुपए में फ्री होम डिलीवरी के साथ, मतलब कि आप मन के घर के पास पूरा पहुंचा के 499 रुपए में ये साड़ी ला आप मन ला हमन देबो। तो चलो साड़ी ला एक बार आप मन ला ओपन करके दिखाहूँ, फुल व्यू दिखाहूँ। ये साड़ी एकदम मस्त और बहुत ही ज्यादा अच्छा है। करवा चौथ के अभी समय आथे संगवारी हो, तो मतलब चढ़ाए वढ़ाए बर भी पड़थे ना, तो वो सब के लिए तो एकदम बेस्ट है ये साड़ी हा। ये देखो, ये बहुत ही सुंदर और प्रीमियम क्वालिटी के है। एकर बॉर्डर की फिनिशिंग ही आप मन ह देख सकते हो कितना फिनिशिंग से, साथ ही एकर कपड़ा की फैब्रिक भी देख लो आप मन ह, एकदम मस्त फैब्रिक है, सॉफ्ट है कपड़ा हा, ठीक है। और डिजाइन भी एकदम यूनिक है, पत्ती पत्ती से मस्त बने हुए हैं। अब तक के सबसे हिट और वायरल ये डिजाइन हरे, ठीक। अब एकर बॉर्डर, ब्लाउज दिखा देथों। ब्लाउज के कपड़ा भी काफी अच्छा और मोटा दे हे संगवारी हो। ये देखो, ये आ जाथे ब्लाउज का कपड़ा, बहुत ही अच्छा और मोटा कपड़ा में दे हे, ठीक है। ये आप मन ला 499 रुपए में मिलने वाला है। एकर अब अलग अलग आप मन ला डिजाइन दिखा दूं कि कौन कौन सा 499 रुपए में आप मन ला साड़ी मिलने वाला है। ओनली 499 में? ओनली 499 में। तो संगवारी हो, जल्दी करो, देरी मत करो, जल्दी से ऑर्डर करो। संगवारी हो, आप मन ला मिलही रानी पिंक कलर, ये पत्ती डिजाइन में, ठीक है। और ये मोर पंखी कलर, मतलब कि रामा ग्रीन बोल सकते हो आप मन ना, वो कलर के हरे। ओकर बाद ये मिलही आप मन ला, ये भी साड़ी मिलही। ये बांधनी प्रिंट में है, बढ़िया। बांधनी प्रिंट में। फैब्रिक के बात करें तो चिनॉन फैब्रिक हरे, हाँ। एकर बॉर्डर थोड़ा सा चेंज है संगवारी हो। एला भी आप मन ला ओपन करके दिखा देता हूँ, कोई डाउट नहीं रहना चाहिए। मतलब कपड़ा के क्वालिटी है ना, दोनों के सेम है, बस ये प्रिंट के अलग है और यहाँ पर बॉर्डर चेंज है और प्राइस दोनों सेम होने वाला है। वही मैं भी बोलना है कि प्राइस सेम है, बॉर्डर और साड़ी के डिजाइन बस चेंज है। ये देख सकते हो फुल व्यू, एक नंबर पीस है और पहिने के बाद में भी ना वइसने जबरदस्त लगना। और संगवारी पता है, साड़ी जब पहिनबे ना तब ओकर असली चीज पता चलथे, मतलब कि जब पहिनबे तो ज्यादा समझ आथे साड़ी किस प्रकार से लगही करके, कैसे जी? ब्लाउज स्टिच स्टिच होथे ना तो अच्छा लगथे। तेकर बॉर्डर के फिनिशिंग में देख सकते हो और फुल व्यू ये साड़ी के मस्त दो कलर के आप मन ला कॉम्बिनेशन में मिलत हे, एक नंबर पीस भी है। अब एकर आ जाथे ब्लाउज, मेन पारी ये आ जाही ब्लाउज, बहुत ही प्यारा एकदम मस्त से दे हे एकर ब्लाउज ला। तो संगवारी हो, ब्लाउज के साथ भी नो कॉम्प्रोमाइज, क्वालिटी वाइज बहुत अच्छा है। अच्छा है, बेस्ट है। बेफिक्र आप मन हा ऑर्डर करो। हिसाब से एकदम बेस्ट है। और मैं ये बोलने वाला रही हूँ कि हमन ऐसे सब ब्लाउज देथे ना, त एला हमन अपन हिसाब से डिजाइनर ब्लाउज सिला के ना एकर और अहमियत बढ़ा सकथन, मतलब कि लुक वाइज बढ़ा सकथन एकर। अपन ऊपर रथे ब्लाउज सिला के साड़ी किस प्रकार से स्टैंडर्ड दिख सकथे, है ना। अब ये आ जाही तीसरा डिजाइन, ये भी मात्र आप मन ला मिलने वाला है 499 रुपए में संगवारी हो, पत्ती डिजाइन में। अभी आप मन ला जितना भी डिजाइन दिखाहूँ ना, 499 रुपए में सब हट के आप मन ला कलेक्शन में दिखात हूँ, ठीक है। एकर कलर वगैरह मन ना आप मन ला ना व्हाट्सएप में मिल जही, मैसेज करहू, वहाँ आप मन ला एकर कलर वाइज देखे बर मिल जही संगवारी हो। ओनली 499। एकदम मस्त सॉफ्ट। तो एकर यार, एकर बॉर्डर है ना कुछ यही प्रकार से हेवे, है ना। तीन ठो डिजाइन देखा, तीनों के बॉर्डर अलग अलग है। जितना भी आप मन ला दिखाऊँ ना, सबके बॉर्डर आप मन ला चेंज मिलही। और प्रिंट भी अलग है और कपड़ा के क्वालिटी सेम है। एला कितना भी धो लो, कितना भी वॉश कर लो, एकदम परफेक्ट साड़ी है, डेली भी पहन सकते हो एला, ठीक है। और कोई लेन देन बर भी बहुत ही अच्छा बेस्ट है संगवारी। करवा चौथ में तो चघाए बर जैसे लगथे ना, हाँ, वही तो। ओकर लिए तो बहुत बेस्ट हेवे। तो ओकर लिए आप मन हा ऑर्डर कर सकत हो। जो करवा चौथ में चढ़ाना संगवारी हो साड़ी ला, कोई ला कोई तो दान करे बर पड़थे ना, तो ओकर लिए बहुत अच्छा। कोई दान करत हे तो पहिनही तब तो अच्छा लगथे ना, तो ओकर लिए मस्त है, ठीक है। एक ये डिजाइन हो गए, एक ये आप मन ला मिलने वाला है येलो कलर में, ठीक है। ये भी मात्र आप मन ला कितना मिलही जी, चल बता कितना मिलही? 499 जी। हाँ। सब तो एक ही, मतलब कि फैब्रिक के क्वालिटी बोले तो सेम हेवे, बस बॉर्डर और प्रिंट बस अलग अलग है। सिंगल पीस आप मन ला मिलही मात्र येलो कलर, ठीक है। और मोर ख्याल से सिंगल ही पीस ही बचे हे, इसे लगथे ये साड़ी। व्हाट्सएप के स्टेटस से पूरा सेल हो चुके हैं। हाँ, तो संगवारी फटाक से आप मन भी ऑर्डर कर लो। जेला येलो कलर चाहिए, पर्सनली येलो कलर चाहिए तो जल्दी से बुक कर लो। ये वाला साड़ी एकदम बेस्ट है, सॉफ्ट फैब्रिक भी है, एक नंबर लगही भी जब हमन एला वियर करबो। तो अभी पूजा पाठ के समय आथे, तेकर लिए तो एकदम बेस्ट है। ये देखो कैसे लगे तेला अपन बताओ भाई। मस्त। पर एक नंबर लगथे, मोला बहुत अच्छा लगिस ये वाला साड़ी है। ठीक है, बॉर्डर वाइज भी एकदम मस्त है। और एक ब्लाउज दिखा देथों, ब्लाउज तो संगवारी सबके सेम आही, ब्लाउज दे है, ये आही ब्लाउज। ठीक है, ओकर बाद सब ला ओपन ही तो नहीं करत हूँ, अब मात्र आप मन ला दिखात जाहूँ थोड़ा थोड़ा से। तो संगवारी हो, देख सकते हो कितना सारा प्रिंट दिखा दे हन, तो जल्दी से ऑर्डर करो। और एक जो एक ये डिजाइन अपन ला मिलने वाला है 499, स्टार डिजाइन है, मतलब कि ओकर जो बॉर्डर है वो स्टार में मिलने वाला है आप। अगर एकर कलर के बात करें ना, तो अपन व्हाट्सअप करो जल्दी से, एकर कलर भी आप मन ला देखे मिल जाही। हाँ। और ये रहे एकर और कुछ डिजाइन, दिखा दे तो जल्दी फटाक से। एक ये वाला डिजाइन मिलही। ठीक है, एमा ओनली ये सबसे ज्यादा वायरल वाले डिजाइन रहिस हे वो, है ना? हाँ, ये आही चुनरी प्रिंट में, काबर कि कोई कोई ये तो एक नंबर पीस लगथे। खोल दे ले, खोल के दिखा चल। चल ठीक है। कोई कोई संगवारी मन चुन्नी प्रिंट बहुत पसंद है, जैसे कि पर्सनली मोला और पति देव मोला चुन्नी प्रिंट तो हर एक झन ला जम जाथे भाई, हर एक झन ला। बहुत पहनथस करके मोला चिल्लाथस करके। काहे मोला चुन्नी प्रिंट ही पसंद आथे। ये हर एक झन ला ही अच्छा लगथे, सबके ऑल टाइम फेवरेट हरे। ये देखो मस्त दो कलर। एक बॉर्डर के बात करन तो इतना जबरदस्त ट्रेंडिंग वाला, मतलब ट्रेडिशनल बॉर्डर हवे, है ना, कट वाले। हाँ। बोले तो। और ये देखो। प्रीमियम क्वालिटी का संगवारी हो, लो क्वालिटी वाला बिल्कुल नो हरे, काबर कि आप मन के सामने ही देखो, रफ करके दिखा दो, एक भी स्टोन ह झड़े नहीं। एकदम मस्त पीस है, पहने के बाद भी वैसे लगही, जबरदस्त पीस है। ब्लाउज के कपड़ा भी बहुत अच्छा दे है, है ना? ये देखो। एकर कलर भी बहुत अच्छा अच्छा है, तो व्हाट्सअप जल्दी से करो संगवारी हो, जल्दी से ऑर्डर करो, अपन बनाओ साड़ी ला। ये आही एकर ब्लाउज, ब्लाउज कपड़ा आप मन ला दिखा देथों, ठीक है? ये आही एकर ब्लाउज। ब्लाउज। ठीक है, तो संगवारी हो, ये रहिस अब तक के 499 रुपए वाले में साड़ी, जो आप मन के घर तक पहुंचे। अब आप मन ला दिखाने वाला हूँ 699 रुपए में एकदम बेस्ट साड़ी। ठीक है, एकदम सॉफ्ट कपड़ा में बांधनी में मिलने वाला है, बहुत ही अच्छा है ये साड़ी ह। तो संगवारी हो, ये हरे जयपुरी वाले साड़ी। ये जयपुरी साड़ी जो एकर देखो क्वालिटी इतना जबरदस्त, इतना मुलायम है, इतना मुलायम कि ये साड़ी ला ऐसे लगभग एक मुठा हो जाथे, मतलब कि देख, ए रे, मात्र एक मुठा भर वाला साड़ी हरे, और ऐसे पहनबे ना तो ऐसे लगे मैं पहने वियर करे हूँ, ऐसे लगे, इतना सॉफ्ट, इतना हल्का साड़ी। प्रिंट देखो तो इतना मस्त जबरदस्त ट्रेंडिंग वाला प्रिंट हवे। ये पल्ला आही और ये देखो पूरा, और ये मतलब कि नो हरे समझ ना, जो झिल्ली आथे ना, जो चमक वाला, वो हरे ना। कांच हरे त गड़ही, ऐसे करके मत सोचू, कांच नो हरे वो। सॉफ्ट है, आराम से मुड़ जाही, हाँ, मतलब कटे फटे के डर नहीं है, हाथ पर जैसे कटे फटे के मतलब डर रहिथे ना। ये आप मन ला मिलने वाला है। लहरिया प्रिंट है पूरा, है ना? चुन्नी प्रिंट के लहरिया में है। और ये आ जाही प्लेट एरिया में ही, जो आही ना रेड कलर में ना, वो प्लेट एरिया में आने वाला है। कांच के बात करें तो पूरा लास्ट तक मिलने वाला है अपन ला। ये पूरे एंड तक है, ये देखो, ये देखो पूरा साड़ी के एंड तक है, यहाँ से ये देखो, ये दे। अब ये आ जाथे ब्लाउज। ये ब्लाउज भी बहुत अच्छा लंबा और चौड़ा दे हवे, मतलब अपन हिसाब से, अपन डिजाइन से डिजाइन वाला स्टिचिंग करवा सकते हो। वो भी सेम कपड़ा में दे, मतलब कि जैसे साड़ी है वैसे ब्लाउज आही। एकर कलर वगैरह आप मन यहीं पे दिखा देता हूँ। दो कलर के कॉम्बिनेशन में ही, एक ग्रीन और ब्लू, जैसे कि ये का बोलथे, नेवी ब्लू और रेड है ना, वैसे टाइप से, ठीक है। ओकर बाद ये वाला थोड़ा सा दूसरा डिजाइन है, एला आप मन ला अभी दिखा दूँ। और ये आही रानी पिंक में, स्ट्रॉबेरी टाइप में थोड़ा से, ये इस प्रकार से कलर आही। एक नंबर पीस है, मोर पास तीन ही पीस मोला मिले हैं, तो तीन ही पीस है अभी अवेलेबल है मोर पास में, तो फटाक से ऑर्डर कर लू, जेला भी चाहिए रही ता। ठीक है, ये थोड़ा सा दूसरा डिजाइन है, तेकर कारण आप मन ला ओपन करके दिखात हूँ एला। तो संगवारी हो, जो चाहिए रही तेकर स्क्रीनशॉट लूहू और हमर पर व्हाट्सएप करना है। जो भी जो पसंद आवत है। स्क्रीनशॉट जरूर भेजू, ठीक है। तो एकर भी पल्ला काफी प्यारा है संगवारी, मस्त तीन ठो गोल गोल यहाँ पे राउंड बने हुए हैं और ये डिजाइन तो बहुत अच्छा लगता है चुन्नी प्रिंट में मोला, ठीक है। और ये देखो मस्त, एमा कत्था के और जो ब्लू के कॉम्बिनेशन हुए ना, वो एक नंबर लगत, बहुत जबरदस्त है। और ये जो बूटा बूटा लगे हे, वो भी एकदम मस्त लगत एकर साथ में। मतलब पूरा वर्क के काम हुए है, रेट भी कम और माल भी बम। बम। ये देखो, ठीक है, एक नंबर है। ये आही एकर ब्लाउज। ठीक है, तो जल्दी से ऑर्डर और ये प्रिंट है ना, ये प्रिंट आप मतलब अगर तुम्हारे कपड़ा में ही हो है, अगर मन में चलत होही कि प्रिंट ऊपर से मतलब कि फॉइल प्रिंट हरे करके, त नहीं संगवारी हो। ये पूरा अंदर बाहर सब तरफ से रेसई वाले प्रिंट हरे, ये निकले नहीं, कतना भी धुला लो, है ना। तो संगवारी हो, 499 के बाद में आप मन ला दिखाओं 699, ओकर बाद में अब आप मन ला दिखाने वाला हूँ 899 में मात्र। तो संगवारी हो, 999 में साड़ी सेल होवत हे, लेकिन अभी जो आहे ना, तब 899 में आहे। तो कम होके आहे, तो कम में बेचत हन, तो जो संगवारी मन 999 में ले होही, ते मन हा कमेंट मत करहू। कि हमन 999 जैसे मिलत हे सामान, वैसे ही हमन बेचबो। तो ये थोड़ा से कम प्राइस में है, ओकर नाम से कम प्राइस में देत हन, ठीक है। तो ये आही ग्रीन हैवी ब्लाउज, मतलब कि मेहंदी कलर में है, और ये आही एकर पीछे में। और ज्यादा पीस नहीं है, मात्र एक एक बंडल बस मिले है मोला अभी। हाँ। तो आप मन हा जल्दी से ऑर्डर करो, और बहुत सारी स्टेटस में भी बिक जाथे। तो आप मन हा जितना समय करत रहो, उतना समय कलर बचे नहीं बचे, ये हमन कंफर्म नहीं बता सकन। और ये आही संगवारी हो, देखो पूरा ऐसी स्टोन लगे हुए आही, एला ओपन दिखा देता हूँ, डाउट नहीं रहना चाहिए, ठीक है। और साड़ी भर पूरा सिरोस्की के काम हुए है, और बॉर्डर देखो, इतना ट्रेडिशनल बॉर्डर हरे भैया। हाँ, और ये आही, ये पूरा प्लेट एरिया में स्टोन लगे हुए हैं और फ्री होम डिलीवरी है, मतलब पूरा घर तक पहुंचा के हम 899 में। 899 रुपए में मिलने वाला है। पूरा फ्री होम डिलीवरी। ठीक है, तो ये 899 में है संगवारी हो। अब आप मन ला एक ठो दिखात हों, डोला सिल्क के साड़ी हरे, जो बहुत ही कम प्राइस में आहे। ये साड़ी तो लगभग 1350 रुपए में सेल होय, बट अभी कम प्राइस में आहे। ठीक है? ये तीसरा बार हो गया संगवारी हो, ये डिजाइन लावत है ना। तीन बार हो गए। अभी ये बार थोड़ा सा डाउन हुए है। सबसे पल्ला दिखात हों आप मन ला, जबरदस्त है। ये देखो। अब मार्केट में एकर कॉपी माल भी आ चुके हैं, तो कॉपी माल के अभी आप मन ला पहचान बताहूँ, रुको, है ना। पहला बात तो ये नहीं लगे रहा है, और दूसरा बात ये नहीं रहा है। और ये जो है ना, ये जो है ना, हाँ, ये चीज नहीं रहा है, ये ओरिजिनल स्टोन हरे जो लगे ना, वो ओरिजिनल स्टोन स्टोन के काम हुए हैं। और कॉपी माल में ना स्टोन के काम नहीं हो रहा है, जो रेट है ना 100-200 रुपया कम रहिथे ओकर। हाँ। और ये जो कपड़ा है वो सॉफ्ट रहिथे संगवारी हो, वो वाला थोड़ा से कड़ा टाइप से रहिथे ना। तो चले एकर फुल व्यू अपन एक बार देख लो अच्छा से। ये आही आप मन के लिए पूरा प्लेट एरिया में, जहाँ पे दूल्हा और दुल्हन बने हुए हैं, साथ में बत्तख भी बने हुए हैं, ठीक है। और यहाँ पे भी दूल्हा दुल्हन बने हुए हैं, बहुत ही प्यारा सा और सुंदर से लगत हे संगवारी हो। करवा चौथ के लिए एकदम परफेक्ट साड़ी है, अगर आप मन हा कम बजट में लेना चाहत हो ओकर लिए, और थोड़ा सा हैवी बजट में लेना चाहत हो तो बहुत सारा ऑप्शन है। करवा चौथ वाला जैसे कि यहाँ पास रखा हुए है, है ना? करवा चौथ वाला भी साड़ी आ गए है, मात्र वो भी 1399 रुपए में आप मन ला फ्री होम डिलीवरी मिलत है, तो ओला भी आप मन बुक कर सकते हो। अभी फुल स्टॉक है ओकर, ठीक है। तो एकर प्लेट एरिया मन ला एक बार संगवारी मन ला बहुत अच्छे से दिखा दे जी। तो देख सकते हो संगवारी हो, कुछ यही प्रकार से व्यू दिखत है। कितना जबरदस्त, बाप रे, डिजाइन। दूल्हा और दुल्हन ने जयमाला पकड़ के खड़े हुए, पता है? खास एक करवा चौथ के लिए बने है या मतलब शादी वादी के लिए। हाँ, जबरदस्त है। टाइम कभी भी पहन सकत हस, और एकदम कंफर्टेबल वाला डोला सिल्क वाले साड़ी हरे है, ठीक और कलर के बात करें तो इतना प्यारा कलर है, पर्पल कलर, ऑल टाइम बेस्ट, मतलब ऑल टाइम फेवरेट। फेवरेट। और ये है ना ब्लाउज आही, ठीक है, ये ब्लाउज मिले, ब्लाउज के कपड़ा भी काफी बड़े दे, यहाँ से यहाँ तक दे है। और ये आही बॉर्डर एकर, ठीक है। तो संगवारी हो, एकर भी कलर आप मन ला व्हाट्सएप में दिखा दूँ मैं, हाँ, कौन कौन पूरा कलर दिखावा संगवारी हो, तो बहुत समय हो जाही, वीडियो के लेंथ बहुत लंबा हो जाही, आप मन ला बोरिंग भी लगही, तेकरे कारण सिर्फ एक ठो पीस देखो और एक स्क्रीनशॉट लेके कलर पूछो, इंक्वायरी लो और ऑर्डर करो। हाँ, एक बार अउ बता देथों आप मन ला मोर एड्रेस ला, आप मन बार बार पूछथो कहाँ, मैं बताए रथों, पर आप मन वीडियो ला पूरा नहीं देखे रहो तो आप मन ला नहीं पता रहा। आप मन ला डायरेक्ट बिरगांव आना है, रायपुर से आप मन ला बिरगांव आना है। बिरगांव आए के बाद आप मन ला शीतला मंदिर, शीतला मंदिर आए के बाद ना आप मन ला निर्मलकर किराया भंडार के पास आना है। वहीं आप मन ला पूछना है वैभव फैंसी कहाँ है, मोर एड्रेस आप मन ला वहीं पे ही मिल जही। शीतला तालाब के पास ही आप मन रहू ना तो कॉल कर दो, करके बहुत फेमस जगह है शीतला तालाब बिरगांव के। हाँ, शीतला मंदिर आप मन ला पर्सनली आना ही आना है। मंदिर और तालाब एक ही जगह है, है ना? तो शीतला तालाब या शीतला मंदिर काकरो भी नाम लो, कोई भी रास्ता बता दिही। हाँ, वहीं से आके निर्मलकर किराया भंडार पूछो, ओला भी आप मन ला कोई भी बता दिही, ठीक है। तो इतना करना है आप मन ला संगवारी हो। जे मन हमर शॉप आके साड़ी ला देख के ऐसे हाथ में पकड़ के विजिट करना चाहते, क्वालिटी चेक करना चाहते, तो ओकर मन के लिए। ओकर मन के लिए हमर शॉप बिल्कुल आ सकते हो। और आए के तरीका एक अउ है, व्हाट्सएप प्रोफाइल में लोकेशन है, वहां से भी आप मन देख के आ सकत हो। हमर लोकेशन भी डाले हुए है। ओरिजिनल लोकेशन हरे, गूगल में रजिस्टर्ड है हमर दुकान हा, कहीं से भी आप मन सर्चिंग करके आ सकत हो या डायरेक्ट प्रोफाइल में देख के आ सकत हो। जैसे भी करना है आप मन आओ बस। हाँ, ठीक है। तो आप मन अगर शॉप भी आना चाहते हो तो बिल्कुल आ सकत हो बेफिक्र होके। एनी टाइम शॉप ओपन भी रहथे, बट आप मन हा संगवारी हो जैसे कि आथो तो एक बार कॉल जरूर कर दूहू, काबर कि कभी कभी शॉप कुछ कारण की वजह से क्लोज भी रहथे, है ना? तो ओकर लिए अपन एक बार कॉल करके अगर दूर से आने वाले मन हा कॉल करके ही आहू। आस पास के तब तो नहीं लगे। हाँ, तो संगवारी हो, ये वाली वीडियो ला यहीं तक एंड करत हूँ, काबर कि सबके प्राइस वगैरह मैं बता दे हूँ। अपन ला जो भी साड़ी पसंद आथे, बस अपन स्क्रीनशॉट भेजो और वही में ऑर्डर करो अपन मनपसंद के साड़ी ला। तो ठीक है, फिर से मिलबो एक नया कलेक्शन के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।